रोमीअ जी ओताक कालम गुल छिनो गिरनार जो। गिरनार हिकु समुंड जे किनारे ते आबाद आहे। कंहिं वक़्तु गिरनारी फ़क़ीर कन कटिया कापड़ी मशहूर हुआ। साईं शाह साहब पंहिंजे सुरनि में ॻायो आहे, जिते सामूंडी किनारे सां गॾु समुंडनि जूं हवाऊं ऐं ख़ूबसूरतियूं वरी पान जा पन ऐं तारीख़ी ॾंद कथाऊं यादि कंदे हिकु दिलचस्प सैर तफ़री जो माॻु बि आहे। गुल जो नालो वठण सां मुख़्तलिफ़ गुलनि जा क़िस्म ज़हन ते निर्वार थींदा, जिन जी ख़ुशबू खां वठी संदन हुस्न बि दिलि खे माइल कंदो आहे। इंसानी ज़िंदगी बि हिकु गुल जीअं आहे। जॾहिं निखरी निकिरंदी आहे त सभु उन तरफ़ ध्यानु ॾींदा आहिनि, पर जॾहिं गुल छणंदो आहे ऐं अची पट पवंदो त केर बि उन जो धणी कोन थींदो। ईअं जीअं हिकु झंगल जो शींहुं जॾहिं पोड़ो थी लकड़ बगड़नि जे वलर जे वर चढ़ंदो आहे, तॾहिं लाचारी मां बि कमज़ोर ऐं हीणो ॾेखाव ॾींदो आहे। इहे वीचारो इंसान सभु ज़ोरावरनि बाद जॾहिं उमिरि जे उन हिसे ते रसंदो आहे त पंहिंजी जवानी जा किस्सा ऐं कहाणियूं ॿुधाइण लाइ औलाद खे चाहींदो आहे, पर दुनियावी मसरूफ़ियतुनि में मशगूल पंहिंजो औलाद बि उन खे फ़ुज़ूल समझी कन टार करे वेंदो आहे। इहे चरखो फिरंदो रहंदो आहे। हर कंहिं ते वक़्तु अचण जी देरि आहे। सभु यादगिरियूं रुगो यादि ई रखबियूं आहिनि, पर के लाज़वाल मुहबतूं ऐं किस्सा कहाणियूं वक़्त जी अमानत तौरु हमेशह सांढे छॾिबियूं आहिनि। अहिड़ी गुफ़्तगू दरवेश जे दर्दमंदनि लफ़्ज़नि मां रूमीअ जी ओताक ते रोज़ जे मामूल मुताबिक़ हलंदी रही। दरवेश दर्द वारी दाह कंदे चयो त असुल पोइ असुल आहे। भले घणी गिदड़ खटीअ जे कपिड़नि जो रंग पंहिंजे बदन ते लॻण बाद ख़ुशि फ़हमी मां पाण खे शींहं वांगुरु चिटनि जा निशान ॾिसी ज़ाहिर करे ऐं दुनिया खे बेवकूफ़ ठाहिण जी आरज़ी कोशिश करे सघे थो, पर पंहिंजे अंदर जी गिदड़ जी ऊनाई रोके नथो सघे। नई शींहं वारी दिलेरी ऐं गजगोड़ अलापे सघिजे थी। बसि दिलि में ख़ुशि थी अॼुकल्ह जे शौक़ीन वॾेरनि जे पुटनि वांगुरु ॿ टे सेल्फियुनि जा पोज़ हणी होटल ते कढ़ाई कुकुड़ खाइण बाद शीशो पार्टनरशिप ते पी जेकॾहिं सम्झे त बसि हाणे आऊं नओं जदीद कामरेड थी पियो आहियां, पर कामरेड थियण लाइ कामयाबी जे पोयां क़ुर्बानी जो कुर्ब हासिल करणो पवंदो आहे। उहो वीचारो गिदड़ ढिॼणो छा ॼाणे, जंहिं हमेशह रुगो साईं लखाने जे पुठियां खालू होटल वारे जूं मुअल मुर्गियूं खाधियूं हुजनि। उनखे ताज़े हिलाल छेले जे गोश्त जी कहिड़ी ख़बर, जेको आयो सो हज़म, पर शींहुं हमेशह शिकार खाईंदो आहे ऐं ताज़ा पारूथा हरगिज़ न। उहे सभु गिदड़ जे हिसे में अचो वञनि था। दरवेश ॻाल्हि खे पुॼाणी ते पहुचाईंदे चयो, बसि दुनिया जी कमाई उहा कमु ईंदी जेका पंहिंजे हथनि सां जमा कंदा। बाक़ी कूड़नि किरोड़नि हा बंगला वीरान ॾिठासीं, पर दरवेशनि जी क़बरुनि ते छना ऐं झूपड़ियूं वरी बि
अगरबत्तियुनि जी ख़ुशबूअ सां हुबकार ॾेई रहियूं आहिनि। ठगियुनि में केतिरो ई खणी चमक आणीनि, पर ठगीअ जी धप ख़ुशबूअ खे ख़तम करे नथी सघे। गुल हूंदा आहिनि, जॾहिं बि छिनबा तॾहिं बि सॼो गिरनार मुअत्तर करे वेंदा। वाह, गुल छिनो गिरनार जो। सैयद गुलाम हैदर शाह कलंदरी।